देवता के हमला दर्शन मिले। दर्शन मिले हे। भैया, हाँ। पैसा कौड़ी धर के जाबे। हाँ। तीर्थ यात्रा आदमी घूम के आथे। घूम के आथे। पगला राम। ओए। लेकिन ये देवी देवता ह नहीं मिले। कैसे भैया? भैया। हाँ। अरे देवी देवता हमर यही में हे। कैसे हे? तैं पैसा कौड़ी धर के घूमे ल जाथे। घूमे ल जाथे। ओ तोर घुमई नो हे भैया। ता। ओह तोर एक ठन स्टाइल हे। ऐसे हे। पगला राम। कैसे? अरे तोला देवी देवता घूमना हे, तोर गांव में हे, घर में हे। हाँ, हाँ, हाँ। सबसे बड़े देवी देवता कोन हे? अइसने सुने हन दाई ददा आय के भाई। पगला राम। ओए। हमर घर में देवी देवता हे। हाँ, हाँ, हाँ। माँ बाप से बढ़ के संसार में हे कोन हे? सोनू राम। ओए। ये माता जी गांव गांव में भी विराजमान हे। विराजमान हे 9 दिन तक के। 9 दिन तक के। हाँ भैया। घर कुरिया बुता ल छोड़ के बढ़िया देवी दुर्गा पूजा करत हे। करत हे।